एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा सोआगत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बाली च जी20 शिखर बैठक च हिस्सा लैने आस्तै औंदी 14 शा 16 नवंबर तगर इंडोनेशिया दे दौरे उप्पर जाङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे कुसै दी जिंदगी बचाने कोला बड्डी मनुक्खता दी सेवा होर कोई नेईं होई सकदी। सुरक्षा बलें कश्मीर घाटी दे शोपियां जिले च अज्ज बडलै होए दे इक टाकरे दौरान जैश-ए-मोहम्मद गुट दे इक विदेशी आतंकवादी गी मारी मकाया ऐ। ते देसै दे पैह्ले शिक्षा मंत्री मौलाना आजाद हुंदी जयंती दे सरबंधै च अज्ज राश्ट्री शिक्षा दिवस मनाया जा करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बाली च जी20 शिखर बैठकै च हिस्सा लैने आस्तै औंदी 14 शा 16 नवंबर तगर इंडोनेशिया दे दौरे पर जाङन। बाली च लग्गने आह्ले इस शिखर सम्मेलन दौरान जी20 मुल्खें दे नेता शिखर बैठक दे विशें तैह्त कुल संसारी सतह दिएं चिंताएं ते होरनें म्हत्तवपूर्ण मुद्दें पर व्यापक सलाह सूत्र करङन। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें नमीं दिल्ली च संवाददाताएं गी दस्सेआ ऐ जे शिखर बैठक दी कार्यसूची च कम्मकाज आह्ले कुल त्रै सत्र होङन। इंदे च खाद्य ते ऊर्जा सुरक्षा सनै सेह्त ते डिजिटल तब्दीलियां शामल न। शिखर बैठकै दे समापन सत्र च इंडोनेशिया दे राष्ट्रपति जोको विडोडो सांकेतिक रूप कन्नै जी20 दी अध्यक्षता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी सौंपङन। भारत इस ब'रे 1 दिसंबर थमां औपचारिक रूप कन्नै जी20 दे अध्यक्ष दा कार्यभार सांभी लैग। इस शिखर सम्मेलन थमां बाहरें श्री मोदी होर केईं मुल्खें दे प्रधानमंत्रिएं ते राष्ट्र अध्यक्षें कन्नै दपक्खी बैठकां बी लाङन। प्रधानमंत्री होर बाली च भारती समुदाय दे लोकें कन्नै गल्लबात दे अलावा उनेंगी संबोधित बी करङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें Indian Society for Blood Transfusion and Immunohaematology दे 47वें सालाना सम्मेलन गी अज्ज संबोधित कीता। त्र'ऊं ध्याड़ें दे इस सम्मेलन दा आयोजन आईएसबीटीआई दे जम्मू कश्मीर चैप्टर ते सरकारी मैडिकल कालेज जम्मू पासेआ कीता जा'रदा ऐ। सिन्हा होरें मुल्ख भरै थमां बक्ख-बक्ख विशें दे माहिरें विशेषज्ञें गी इक्कै मंच पर आह्नने ते ट्रांसफ्यूजन मेडिसिन दे खेतर च कीते जा'रदे कम्में ते भविक्ख दिएं चुनौतिएं पर चर्चा आस्तै इक मंच उपलब्ध करोआने गितै आयोजकें गी मुबारकबाद दित्ती। इस मौके उनें आखेआ जे उनेंगी पूरा विश्वास ऐ जे इस किस्मै दे कार्यक्रम मुल्खै च खून चाढ़ने सरबंधी सेवाएं गी होर बेहतर बनाने च सब्भनें सरबंधत धड़ें गी सक्षम बनाङन। उनें आखेआ जे कुसै दी जिंदगी बचाने कोला बड्डी मनुक्खता दी सेवा होर कोई नेईं होई सकदी। उनें आखेआ जे लोकें गी खूनदान दे म्हत्तव बारै जागरूक बनाया जाना लोड़चदा ऐ। पिछले त्र'ऊं ब'रें दौरान जम्मू कश्मीर दे सेह्त सरबंधी खेतर च आए दे सुधारें दा जिक्र करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मार्गदर्शन तैह्त सेह्त सरबंधी इक बेहतरीन ढांचा खडेरने ते केंद्र शासत प्रदेश दे सब्भनें बसनीकें गी मेआरी ते किफायती सेह्त सेवां उपलब्ध करोआने लेई लगातार जतन कीते जा करदे न। ट्रांसकॉन 2022 दे आयोजन अध्यक्ष डाक्टर टी आर रैना होरें अपने संबोधन च इस राश्ट्री सम्मेलन दे उद्देश्यें पर लोऽ पाई। उद्घाटनी सत्र दौरान माहिरें विशेषज्ञें खूनदान ते खून चाढ़ने सरबंधी विशें पर अपने विचार सांझे कीते। इस मौके ट्रांसकॉन 2022 दा इक स्मृति चिन्ह बी जारी कीता गेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज झिड़ी मेले दा दौरा कीता ते बाबा जित्तो हुंदे अस्थान च मत्था टेकेआ। 10 दिनें तगर चलने आह्ले इस मेले च देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां ते खास करियै पंजाब, हरियाणा, दिल्ली ते उत्तर प्रदेश थमां लक्खां लोक बाबा जित्तो हुंदे पवित्र मंदरै दे दर्शनें लेई आवा करदे न। लेफ्टिनेंट गवर्नर होरें इस मौके पर बोलदे होई गलाया जे बाबा जित्तो हुंदा सर्वोच्च बलिदान सब्भनें लोकें लेई इक मिसाल ऐ। साढ़े करसान सख्त मेहनत ते सम्मान दा प्रतीक न। उनें गलाया जे झिड़ी मेला भारत दी सांस्कृतिक एकता दी मिसाल ऐ ते एह् असेंगी अपनी सभ्यता, संस्कृति ते कला कन्नै जोड़दा ऐ। इस मौके पर बोलदे होई सांसद जुगल किशोर शर्मा होरें राई-बाई ते एह्दे नै सरबंधत खेतरें च करसानें दे सशक्तिकरण ते उंदी औंदन दूनी करने दे सरकार दे जतनें पर लोऽ पाई। अपने दौरे दौरान लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें बक्ख-बक्ख विभागें पासेआ लाए गेदे पंडालें दा बी निरीक्षण कीता। सुरक्षा बलें कश्मीर घाटी दे शोपियां जिले च अज्ज बडलै होए दे इक टाकरे दौरान जैश-ए-मोहम्मद गुट दे इक विदेशी आतंकवादी गी मारी मुकाया। ओह्दी पंछान कामरान भाई उर्फ हनीस दे तौरा पर कीती गेई ऐ। एह् आतंकवादी कुलगाम ते शोपियां इलाके च पिछले किश समें थमां सरगर्म हा ते शोपियां दे कापरेन इलाके च अज्ज बडलै सवेला होए दे टाकरे च सुरक्षा बलें उसी मारी मुकाया। आम लोकें गी ऑनलाइन बैंकिंग धोखाधड़ी बारै जानकार करने लेई स्टेट बैंक ऑफ इंडिया पासेआ कठुआ च इक जागृति कैंप दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई lead bank, state bank of India दे जिला मैनेजर अमूल भाटिया होरें लोकें गी गैर जरूरी फोन काल्स दा जवाब नेईं देने, ओटीपी ते निजी डेटा सांझा नेईं करने, लॉटरी फोन कॉल दा जवाब नेईं देने ते अपने बैंक खातें कन्नै जुड़ी दी कोई बी जानकारी कुसै कन्नै बी सांझी नेईं करने लेई गलाया। इस मौके पर बोलदे होई उनें आखेआ। जितने भी ऑनलाइन या ऑफलाइन फ्रॉड्स होते हैं, उसके बारे में आरबीआई लोगों को जागरूक करता है कि लोगों को किस तरह से मैसेजेस आते हैं, लोगों को कॉल्स आती हैं, वो अपनी डिटेल शेयर कर लेते हैं और उनके साथ में वो अपना डाटा शेयर करने के बाद उनकी ऑनलाइन ट्रांजैक्शन करके उनका पैसा निकाल के ले जाते हैं, जिसके बारे में आरबीआई ने ये प्रोग्राम स्पेशली उन लोगों के लिए स्टार्ट किया है कि लोगों को अवेयरनेस दी जा सके, ताकि इस टाइप के फ्रॉड के साथ में वो बच सके। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। अज्ज राश्ट्री शिक्षा दिवस मनाया जा'रदा ऐ। एह् ध्याड़ा देश दे पैह्ले शिक्षा मंत्री मौलाना अबुल कलाम आजाद हुंदे जन्म ध्याड़े दे मौके उप्पर मनाया जंदा ऐ। अज्ज दे इस खास ध्याड़े समूलचा राश्ट्र मौलाना आजाद हुंदे योगदान प्रति अपना आदर प्रगट करा'रदा ऐ। इस दिन गी राश्ट्री शिक्षा दिवस दे नांऽ कन्नै बी जानेआ जंदा ऐ। भारत च राश्ट्री शिक्षा दिवस गी मनाने दा आधिकारिक तौरा पर ऐलान मनुक्खी संसाधनें ते विकास सरबंधी मंत्रालय ने 2008 ब'रे च कीता हा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज देश दे पैह्ले शिक्षा मंत्री मौलाना आजाद हुंदी जयंती उप्पर उ'नेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। इक ट्वीट च मोदी होरें गलाया जे मौलाना आजाद हुंदे बौद्धिक कौशल ते शिक्षा प्रति उंदे लगाऽ लेई उंदी म्हेशां सराह्ना कीती जंदी ऐ। उ'नें गलाया जे आजादी दे आंदोलन च बी मौलाना आजाद होर म्हेशां अग्गें रेह् न ते शिक्षा दे क्षेत्र च उंदे योगदान गी म्हेशां चेता रक्खेआ जाग। अज्ज राश्ट्री शिक्षा दिवस दे मौके उप्पर उधमपुर दे शहीद inspector Kamal Singh government model higher secondary school च इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस मौके उप्पर देश दे पैह्ले शिक्षा मंत्री मौलाना आजाद हुंदी जीवनी उप्पर भाशन दित्ता गेआ। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई स्कूल दे प्रिंसिपल पवन कुमार होरें आखेआ। हमारे जो पहले एजुकेशन मंत्री रहे अबुल कलाम आज़ाद साहब, तो उनके जन्मदिन के उपलक्ष्य में हम लोग ये मना रहे हैं। इनका जन्म 11 नवंबर 1888 में मक्का, सऊदी अरेबिया में हुआ था। ये हमारे प्रथम एजुकेशन मंत्री रहे। इनकी एजुकेशन के फील्ड में बहुत ज़्यादा कंट्रीब्यूशन रही है। आज लोग भी हम इस दिन को पूरे भारतवर्ष में बहुत मान और सम्मान के साथ मनाते हैं। सुप्रीम कोर्ट ने जम्मू कश्मीर प्रशासन पासेआ कीती गेदी ओकड़ी अपील गी अज्ज खारिज करी दित्ता ऐ, जेह्दे च जम्मू कश्मीर प्रशासन ने उधमपुर जिले च खंघ आह्ली नकली दवाई पीने करी मोए दे 10 बच्चें दे परोआर गी 3-3 लक्ख रपेआ मुआवजा देने दे मनुक्खी अधिकारें सरबंधी राश्ट्री आयोग दे हुक्मै गी चुनौती दित्ती दी ही। जस्टिस एम आर शाह ते एम एम सुंदरेश हुंदी पीठै आखेआ ऐ जे मामले च सरबंधत अधिकारियें दी लापरवाही सामनै आई ऐ ते सर्वोच्च अदालत गी इस मामले च दखल देने दी कोई खास वजह नजर नेईं आई ऐ। ध्यानजोग ऐ जे जम्मू कश्मीर दे उधमपुर जिले दी रामनगर तसील च दिसंबर 2019 ते जनवरी 2020 दौरान खंघ आह्ली नकली दवाई पीने करी 10 बच्चें दी मौत होई गेई ही। मामले दी जांच दौरान मनुक्खी अधिकारें सरबंधी राश्ट्री आयोग दी दवाइयें सरबंधी मैह्कमे दियां किश खामियें दा पता लग्गा हा, जेह्दे परैंत आयोग ने दम त्रोड़ने आह्ले 10 बच्चें दे परोआर गी 3-3 लक्ख रपेआ मुआवजा दित्ते जाने दी सफारश कीती ही। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर रजिंदर शर्मा होरें गलाया जे एह् साढ़े सभनें दी सांझी जिम्मेदारी ऐ जे अस जलवायु परिवर्तन दी चुनौतियें कन्नै निब्बड़ने लेई हरा-भरा ते खरी सेह्त लेई साजगार वातावरण बनाचै। ओह् अडाप्ट आ पार्क यानी इक पार्क गी अपनाने दे जीएमसी दे कार्यक्रम च बोला'रदे हे। इस प्रोग्राम तैह्त अज्ज इंटरनेशनल दिल्ली पब्लिक स्कूल, आईडीपीएस, जम्मू आसेआ छन्नी हिम्मत दे इक पार्क गी गोद लैता गेआ। इक पार्क गी अपनाने दा एह् प्रोग्राम जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आसेआ शुरू कीती दी मुहिम ऐ, जेह्दे तैह्त मुकामी लोकें, कल्याणकारी संगठनें ते होर दूए समाजी संगठनें आसेआ पार्कें गी साफ सुथरा रक्खने दे कम्म च योगदान दित्ता जंदा ऐ। इस मौके पर बोलदे होई मेयर होरें लोकें, बपारियें ते होर दूए संगठनें गी बधी चढ़ियै इस कम्मा च सैह्योग देने लेई ते पार्कें ते जम्मू गी साफ सुथरा ते हरा-भरा बनाने दे कम्मा च अग्गें औने लेई आखेआ। जम्मू कश्मीर सरकारें अपने दफ्तरें, सार्वजनिक खेतरें दे उपक्रमें, संस्थानें ते कारपोरेशनें च बायोमैट्रिक हाजरी दी सख्ती कन्नै पालमा यकीनी बनाने दे निर्देश दित्ते न ते ड्राइंग ते डिसबर्सिंग अफसरें गी आखेआ ऐ जे ओह् इस सरबंधा च रोजा दे रोज कार्रवाई सरबंधी रिपोर्टां आम प्रशासनिक विभाग गी भेजन। सरकार पासेआ जारी हुक्मै च सभनें मुलाजमें गी निर्देश दित्ता गेआ ऐ जे ओह् कम्मकाज आह्ले ध्याड़े अपने औने ते जाने दे समें दी हाजरी बायोमैट्रिक प्रणाली राहें दर्ज करान। हुक्मै च सब्भनें प्रशासनिक सचिवें, मैह्कमें दे प्रमुक्खें, सार्वजनिक खेतरें दे उपक्रमें, कारपोरेशनें ते इदारें दे प्रबंध निदेशकें गी आखेआ गेआ ऐ जे ओह् दफ्तरें च बायोमैट्रिक हाजरी आह्लियां मशीनां लेआना यकीनी बनान। सरकारै आधार सरबंधी नियमें च संशोधन कीता ऐ। नमें नियमें मताबक आधार बनाए जाने दे 10 ब'रे पूरे होई जाने पर घट्टोघट्ट इक बारी सहायक दस्तावेजें गी अपडेट कराया जाना जरूरी कीता गेदा ऐ। इलैक्ट्रानिक्स ते सूचना टैक्नालोजी मंत्रालय दी गजट अधिसूचना मुजब सहायक दस्तावेजें गी अपडेट कराए जाने कन्नै सैंट्रल आइडेंटिटीज डेटा रेपोजिटरी च आधार कन्नै सरबंधत सूचना स्हेई बने रौह्ने गी यकीनी बनाया जाई सकग। ते खीर च मुक्ख मुक्ख खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बाली च जी20 शिखर बैठक च हिस्सा लैने आस्तै औंदी 14 शा 16 नवंबर तगर इंडोनेशिया दे दौरे पर जाङन। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे कुसै दी जिंदगी बचाने कोला बड्डी मनुक्खता दी सेवा होर कोई नेईं होई सकदी। सुरक्षा बलें कश्मीर घाटी दे शोपियां जिले च अज्ज बडलै होए दे इक टाकरे दौरान जैश-ए-मोहम्मद गुट दे इक विदेशी आतंकवादी गी मारी मकाया ऐ। ते देसा दे पैह्ले शिक्षा मंत्री मौलाना आजाद हुंदी जयंती दे सरबंधा च अज्ज राश्ट्री शिक्षा दिवस मनाया जा करदा ऐ। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।